भर दियो। अरे बाणक्या, कणा? अबे अबे? अरे बाणक्या रे, कत्ता को? 50,000 को? अरे बाणक्या, जणा अबर मैं तो नीठा तो एक एक रुपयो जोड़ जोड़ ले लेर भेळा करिया, और अब ओ दड़ देणी ओ आ पड़गो। अले बाळियो, फोन कीको आगो? कीको है फोन? देखां, देखो तो भी भाया को है, बड़ा को। हेलो। हेलो। हाँ? भाई, रुपया कठे देणा है? बड़े ऑनलाइन पेमेंट कर दे भैया। ऑनलाइन कियां करूं? ऑनलाइन कोनी। कोनी का? कैश देस्यूं। कैश देस्यूं ना, आजा बड़ा जना दे दे रुपया। घरां ही आऊं के? घरां ही आजा। आऊं जणा। अरे रुपया तो पूरा ले ही गए? हाँ, रुपया पूरा ले आयो, आधा क्यां ले आओ? हाँ, पूरा ही ले रहा तो भाई, आधा पड़तो पूरा ही लेस्यूं। हाँ, आधा पड़ता काम कोनी चले, हाँ, पूरा ही ले रहा रुपया। पड़े रे बाबा, बारा नापा क्यों कढां, पत कोई कढां। नीठे गेल छुटिया रुपया लेवा, मारने देऊंगा ना आपने तो। 80,000 का गाबा दिया, लाख रुपया का सांकड़ा तो ल्याई सी, 20,000 को फायदो दे, जैसी मारने देऊंगा ने। आजा भाई रे आजा, उडीकूं मैं तो बैठी बैठी। क्यों बारो जाड़ो काढां, बैठे आराम हूं आपां तो। ए तो बठे बैठा लादी, बठे दिखे वे तो। हाँ, बठे ही है। आगो के? आगो। तने कुण खिनायो? मने तो मारो दादो खिनायो, के बे रुपया दिया। अई आ गए? हाँ। पूरा ले ही के? हाँ, पूरा ही ले आऊँ, आधा क्यां ले आओ? आजा बैठ जाना, गिण। ए ले रुपया। पूरा ही के? हाँ, पूरा ही। गिण ले ही के? हाँ, गिण ले आऊँ। थे ओहो। गिण लियो तो थाने गिणती कोनी आवे के? हाँ, ला गिणस्यूं मैं, गिण लियो। गिण लियो। गिणस्यूं। हाँ। हिसाब तो करोड़ां को चलाओ थे, अरे रुपया कोनी गिणना आवी। गिणना कयां कोनी आवे? हाँ, जा गिण लियो थे। हाँ, गिणस्यूं तो अब। पूरा ले आऊं मैं। हाँ, गिणस्यूं तो ल्या, मैं विश्वास कोनी करूँ तो मैं। हाँ, तो मैं दे दिया था ना, अब गिण लियो। हाँ, गिणस्यूं, पूरा ही गिणस्यूं। हाँ, गिण लियो। गिणे में आजकल कोई को विश्वास कोनी है, गिणना चाहिए पूरा। हाँ, गिण लियो, गिण लियो। हाँ। ले अब भी गिणूं, तेरी बात बोल थोड़ा आज ही बीच में के, हाँ, ही के करे। पूरा ही के? पूरा ही। ठीक है, मैं तो चालूं। हाँ, चाल भैया। मैं तो जाऊं मेरे घर। हाँ, जा भैया, जा। हाँ। जा। मौज होगी आज तो, हैं? कत्ता 80,000 का गाबा दिराया, 1 लाख देगो, 20,000 को फायदो होगो। मौज ही बन गई आज तो सागेड़ी, देख तू। मैं देऊंगा ने, मैं चोखा चोखा खरीदस्यूं लुगड़े यार। फायदो होगो सागेड़ो मेरे तो। 20,000 को फायदो होगो सागेड़ो। एक और आयोड़ो है जको बार बिन और जास्यूं दिराबा ने। जको और ज्यादा नहीं तो 10-15 हजार को तो हुई सी फायदो, मौज ही बन गई सागेड़ी। बैठे बैठे घरां बैठे बैठे आएगा छाया के मायने, कुण बारा रगड़े, कुण पोटा गेरे, कुण दूध काढ़े, कुण हरिया काटे, आराम होगो सागेड़ो। कणा आज बा एक तड़के फोन करसी ना, बीं कन जास्यूं, पछे परस्यूं करसी, घणी आवे मारे फोन करबा आली। जास्यूं बीं कन जो दिरा देवणा, घरां बैठे बैठे फायदो हो जा जणा क्यों रीझां फालतू कमा। आज तो मौज ही बन गई, 5 रुपया को इयां फायदो होवे, जणा ही होवे, घरां बैठा बैठा कमा ले आपका। कोई कठे आणो पड़े न कोई जाणो पड़े। सागेड़ो ठंडी छाया के मायने काम है। आजकल टाइम ही आन कोई है। कमावा 5 और बतावा 25, वो ही काम चोखो है, उल्टो मारने देऊंगा ने। कदे भाई अब मेरे तो 5 रुपया ही लागे, मारने देऊंगा ने। उठवा दूना ले लेवांगा। आगला ने बता दे। ये भड़का ये क्या करियो ये? चांद की चिमका दी और बड़ी बेटी बेटी मत ही। चिमका दी और मने तो। ये काई चिमका दी, थारा सा कोई मिनख कोनी दिखेड़ा बाळी। ये काई चिमका तो बाळी, मैं तो बैठी हिसाब करे मेरो यहाँ। काको करे आज, मने तो लाग्यो कती देर मत ही बड़बड़ाबा लाग रही आज तो। आज तो भारी मौज हुई। काई गोया? आज तो भेजा बात ही छोड़, तू काई बताऊं वो भी यहाँ। बार सगळा कर देसी, बता देसी। बाळी मने बैठा ले न अठे सी, कठे बैठूं मैं? बैठ जा रे, बारो का डेढ़ और कठे बैठे। ये बाळी ले, अठे सी बैठसूं जा थारे सर। हाँ। तू आज इतनी राजी क्यों हो रही है, मने ये तो बता दे। आज तो बात ही छोड़, तू बार बता देऊं, जना सगळा ढिंढोरो फोड़ देसी। ये बाळी मैं कोई ढिंढोरो फोड़ती फिरूं का, ये किया करे ना हमारी? कोनी खाई, कोई नहीं। ना। न खाई जना तो बता दूं, हाँ, कोनी को, कोई नहीं, कोनी को। मैं बी छोरा ने घिसिया ने गाबा दिरवाया। अच्छा। ब्याह का। हाँ। जको 80,000 का हा। हाँ। मने वो लाख रुपया देगो। गलती में देगो के? 20,000 को फायदो होगो। कियां देगो वो बता? बता तो चाहे, कमीशन का तो चाहे जिन गाबा दिरावा जना। अये बाळी, तो एक एक नो 20-20 हजार रुपया कमावे। फोर लागे जी ले लिया। हाँ, बहुत होशियार। फोर लागे जी ले लिया। अब इयां थोड़ो ही आपां इयां करस्यां भाई, ला ना, वो इकनो तत्ता ही लेस्यां, क्यों बींका और कोनी लागसी के तो बाळी, इतना जोर को खंजन कम ले। हाँ, मैं तो सगेड़ो मैं तो गायां को दूध ही बेचूं, जको बींका मायने आधो तो मारे बठे लाग जाए वो। हाँ। काई धंधो कर लियो? बीं में आधो पाणी गेरे तो। पाणी तो गेरे, मैं तो खुद घणो ही गेरूं पाणी। हाँ। पछे कोनी पार पड़ री मारो तो। ओ तू मारो धंधो कर लो, चोखो है सागेड़ो। है ने? हाँ, सात बाळी, आ एक बायली सी और कुण आवे तो? ए, आ तो बाई आवे, माली गाबा दिराबा नी। ये भाई, तावड़ा के मायने कठियूं आई है तू? टंकी है, ए ले तेरा 2 लाख रुपया, जाऊं मैं तो तावड़ा बाळ दी। जाबा दे मने तो तावड़ा के माय। ए बाली, गिण तो लेबा देती। बाली, ये लखोवे कांई है तो रुपया ने? गिण तो लेबा देती, ये भागी सी खाती पूरा। ये कांई लखोवे तो बाली, 100 रुपया दिखेड़ा कोनी मका। लखोणा ही पड़े, बेरो कोनी, आजकल यान कोई टाइम है। बाली ले। बाड़ का ही कान हुए। तू तो कही कही है ना, जको बा कपड़ा लेबा तो नी आवा, तो तने रुपया ही देर भाजगी। हाँ, रुपया देगी तो इन दिरवाया फिर यूं कपड़ा जना आज रुपया देगी। ले बाली, तू तो बेजा जोर की जना। ये ही काम चला तो ये कोनी चला, बैठ्या बैठ्या धंधो करे ही काम चलसी कोई। तो कम खाबो करां के मानो? कम ही खाऊं बाली, कोई बोळा ही के। बोळा ही तो। ये थोड़ा घणा खाया 2-2 लाख, देख मैं बाहर लाख लाख रुपया सग देर जाऊं रे। ये काम चला कोनी तो भाई थोड़ा घणा खाया मना, यहाँ बैठी बैठी किया काम चला है, कतो खर्चो बढ़ रहे है। बढ़ रही है बाहर खर्चो। 5 रुपया यहाँ कमीशन का आया मना। पहले वाला बड़का कोनी कहता के चोरी को धन मोरी में जाए, जो हिसाब को खाया कर। वो देखी जासी मोरी में जासी जंदाड़े। अरे, थारे तो बेजा सांतरो काम हो रही है। राम का राज सा हो रही थारे तो। हो रहा तो ही। काई करा, चाल सी आपा तो, मारे तो कोनी। हो रहा तो ही, ही काम चल रहा है। वास्ते सी लाग रही है मारे तो, मैं तो जास्यूं उठी। गई, गेल छूटी, कणा पोखाड़ा के लागी आज को। जाबा दे। गिण लियो आराम हो गई, जो गेल छूटी मारने दूंगा ने। गेलू गिण लियो, सामी गिणती जना तो औरूं करती बार बार पोपाड़ा। अता हुए, अता हुए, करती नखरा कोरा। गिण लियो ठेसी दे आंख ताक, बेसी ल्याई है, काई करी है। मौज ही बणगी, पूरा 2 लाख ल्याई है। जचगो काम सागेड़ो, कोई नी, कोई काम तो सागेड़ो आराम हो। गिण लिया भाई, अन तो अब लेर चाल स्यूं घरां, मेल स्यूं माय ले जार। और कोई आसी बार भी की साथन। देखो, उनने का उनने करसी कोरा फेंका। फिर काई करियो और मेल स्यूं मेरा मान लीजिए। जोड़ी ने पकड़ लियूं गाड़ी और कठिन पड़ जाए ला। माय गाल लियूं गाड़ा जो लेर चालूं, मेल स्यूं मेरा मान ले जार। इन काम चल रहा है, नीठा कोई मेहनत की कमाई है, तावड़ा कमाई फिरो सारे दिन, जना जार कोई आए तो कमीशन नहीं पड़े कत्ते आ री। नीठा तो हाथ है कोई आई कठिन आ जा, भाग कठिन जाए। अगले दिन सुबह। पाणी पी लिया भाई, काम कर कर काटा ही आखता होगा। काई करां, सब लुगायां फोन तो तथा बड़ा रखे, अठे तो कोई लिखेड़ो ही कोनी, और घुचल रह्यो भी कनी चोखो रे, बो ऊंचो नीचो चोखो सांतरो है। ए, काई करे बाली? अरे बापजी, ये किया करे बाली? ये काई करूं बाली, मैं तो आई, मको चालां चाय पाणी पियावां बींका खन्ने। तू बड़ी जोर की आई। क्यों? काल मन तो कोनी पाई तू चाय। बाली मन तो ओसाण आयो कोनी पाबा ने अर पीबा ने, अपन बैठ बात करबा ने। बाली तू तो अब अपन मन ओसाण है। अब आप तू मन तो ठाली बैठी देखी, न मको चालां बीं कन चाय पाणी पियावां। तो बापड़ो जीव कणा तो ठालो ही बैठलो, रोजीना काम ही काम करे, मैं तो मर जास्यूं पछे। ये क्यों कोनी छाया में बैठी आराम जो चाय। आप तो चोखी ठंडी छाया के माय फिर भोग रहे मारे लागू रेली बस। थोड़ी घणी चाय पाणी पी लिया, चाल उठ बना चाय को कुछ। ए, मन यान का मत ले रहा अगर मारेंगे गादड़ा रे को, यान का चिमकावे मन तो। ए पड़ी गई ससुरा ही हमें करी पे 20,000 को है वो। मन कोन चाहे थारा 20-20 हजार रुपया कुतर दिया का दे बाद में तो बकरी का ही कोन दिया जाए। ओ मालो ही राख ले। मैं कोन राखूं यार। पछ दे दीजे। तू राख थारा। पछ दे दीजे। ले जा थारा। तन्ने बाप रे उन्हें खड़ा खड़ा काट लीने जना दे दीजे। मैं तो काल लाण चाय पीबा ने गई जको चाय की पूछी कोनी, मन तो पाछी काट दी बठियों खेजड़ी का। मन ओसान करे और रुपया गिणाई में। तो मैं भी गिणूं रुपया कणा कणा, आज मैं भी गिणसूं। आज तेरे कन कोनी, तड़के गिण लीजे, मन चाह को उठ के पादे उठ पाऊं जना तो। जोर किए तू तो। सारे ही दिन बस। अब गाड़ी लोम गिना, मन तो पाणी पड़सी, कठे जासूं मैं। तो आग उठ क्यों? पाणी पी ले। पाणी कोनी चल, मेरे जुकाम लाग रही है, मैं तो चाय पीसूं। बज्जो सोगली, पीसी चाय। ना चाय पा देसूं मैं तो। हाँ, चाय पाए तुम तो। मैं भी खेजड़ी की छाया में पासूं, घरां दरी कोन पाऊं। जाडी सी देख बैठ जा, छाया हाँ, सो की। तू है ना जी, मन काल घरां ही कोन लेर गई, मैं कोन लेर जाऊं तन घरां। हाँ। तन जाडोड़ी छाया जाए जाने। हाँ। ला जा, जाडी में बैठा छूं, आ। चाल, चाल। मकर तावड़ा की छिम्मी कोनी आत नहीं आने की जगह बैठा दूं, आ जा। छाया में पीसूं तो मैं। हाँ। अरे तावड़ा का मांय पीऊं ही कोनी बैठी। चाल। घरां की एक रही कोई लाइट आवे, कोई और आवे। मैं भी थारे बाहर लौटो दूं। ले चाल। मैं कोई डरूं कोनी थाली नाम समझी ने। ओ, ले चाल जना चाल। हाँ। डरने जना चाल। जना ही तो। चाल। बोल कत्ती सांतरी छाया है। हाँ, छाया तो सांतरी है भाई। ई छाया का मांकर तो तावड़ा को बूंद ही कोनी आवे। दरी कोनी आवे ई का मांकर तो। हाँ। छाया तो सांतरी है बड़ी। यार, इक्का ही नीचे मैं तन चाय पासूं। हाँ। सांतरी है भाई छाया तो। हाँ। छाया तो सांतरी है। तू जाने ना कुर्सी गाल देसी। ई छाया में बैठा जो, बैठ जा। काल मन भी जाटी तलो काडी ओटी याद कर। बैठनो ही पड़सी बाल तो हाथी हाथी बदलो मोड़ लियो। तू भी तो मोड़ियो बाहर आती चिमका दी ना मन। ले भाई। हाँ, मैं ले आऊं थारे तने चाय। सांतरी है आराम बाबा ने? हाँ, मैं चाय ले आऊं आराम, ठीक है? सागेड़ी सांतरी है। हाँ, बैठी रह तो मैं ले आऊं बस चाय। कुर्सी घालता तो जोर आवे, इन भी देख तू बैठा तो दी ठेले यार गोपी का। कोई बात कोनी, अपनी ना तो छाया चोखी है, बैठ जी ठीक। तो चौकी में बैठाई है भाई, छाया तो जाडी जाडी चोखी है, मगर पेड़ कठूं ल्यार लगाए भाई, यो को सांतरो। छाया की गहरी। कोई मन्ने डाली तोड़ लेर जाणी पड़सी, और तो कोनी बा यां उपाड़वा दे। ये बावली मना, ये देख देख चाय पी ले। देखूं आई छाया कहे की गहरी सांतरी। हाँ, चाय ले। हाँ। ओ भी पकड़ तो, मैं तो बैठसूं कोनी का, धरी रसूं को मैं। ये बाल दोन्यू ही मन देसेगा तो। जल्दी एक बार। देख कत्ती सांतरी, मैं टिटोड़ियां पाळेड़ी राखूं। हाँ, चोखो तो। हाँ। चोखी बात है, टिटेड़ी पाळसी तो और तो कमीशन तेरूं हुआ कोनी, क्यों ना कच्ची काई। टिटेड़ी का बच्चा कणा पाळ लेवा, कणा गुचरिया उठा लेवा, कणा गलकड़िया उठा लेवा भाई। आप तो बड़ो गंडक राखे। पाळे को। रुपया 50,000 को है। ओ, ल्यो, भैंस उली बा। है 50,000 को। गंडकड़ी है। म्हांकाळा गांव में तो भैंस ही कोनी बिके 50,000 की। असो ही थांकाळो गांव है। तो नी बिके गांव। आंका गंडकड़ा बिके 50-50 हजार। बिके ही नहीं है, देखो देखाणी। बिके ना। ये मत करे, कर कर उठ चाटूं। बेजा सांतरी बनाई भाई साहब। कोल्ड कॉफी है, पीटी चाय की। सांतरी बनाई। मने तो बेरो कोनी पड़ा, मैं तो रुपया ही गिण जाणूं है, यां का कोनी जाणूं मैं। कोल्ड कॉफी है और है। रुपया तो घणा ही गिण लूं मैं तो। है ने? हाँ, मैं तो घणा ही गिण लूं। मजा आ जाए बाबा। कमीशन को आज जान नहीं है, घणा ही गिण लूं मैं तो। घणा कोल्ड कार्ड है कोनी बेरो मने। पण है सांतरी भाई। है ने? सांतरी है। मैं तो सांतरी पाऊं, तो मने कोई बुरी भी कोनी पाई काल। कती तो जाऊं, ओसाण कोनी आयो, दो-तीन जना को पेमेंट आगो, जा बन गिणूं कब तन चाय पाऊं। बा बाकी है ना चाय तो। बा पास्यूं कणा ओसाण आसी ना, ओसाण आसी ना पास्यूं। अच्छा। आज ही दो-चार दिन जना पा देस्यूं। ठीक है भाई, देख तू तो सागेड़ी धोली धोली सांतरी हो रही है। ठंडी छाया को बहुत फायदो हो रही है थारे। हुआ तो सरी तो। हाँ। कन्नाड़ खबर लागी वाली जुड़ जा मेरे सागे, जुड़ जा, 5 रुपया कमा ले। जो ना भाई, मेरो तो कोनी पार पड़े, कोनी पार पड़े। कोनी पड़े तो। गेर दे पोटा और घाल दे फूस, रोई कर बो कर अठे, फिर बो कर खेत का मान छाणा चुती सड़ी चुती। ये तो मतलब पहला दिन की मैं भी तो कोनी ज्यादा लालच, चोखो कोनी आदमी के, लालच ज्यादा है क्यों? हिसाब को ही है, बोलो ज्यादा कोनी। नीरो कोई नो अपन लेवा ने भी आत्मा दुख पावे, रोवे बापड़ा की, जना पछे अपन कणा कणा पट्टी लाग जाए, आत्मा दुख। बे कता था 15-15, 20-20 लाख रुपया कमाऊं है, बे कमान कमाऊं बा टेंटा कार भी, खाणा कार, खर्चा कार, कतो बगाऊं बे। बाके ओटा लाग जाए तो बाके लागे। लागे, नीरो क्यों लागे अपने भी लागे। क्यों लागे नहीं? मारे क्यों कोन लागे, मैं तो दूध दूध का बेच लियो और ओटो ढंडा दे दियो, वो बराबर ही भोग रहा। खबा की बात ही क्यों कोन लागे, कमीशन घणो, मैं तो सागेड़ो बैठी बैठी आराम ठंडी छाया कमाए खाऊं। अच्छा। ये थारा सा नखरा मन कोनी आवे। तू तो भाई जोर कोई करे काम। बा इयां हो जार, बा बियां हो जार, क्यों कोनी आवे, ये का कोन देख्या मत है, ये बेईमानी का घोड़ा मैदान में हारे, तन ठा तो कोनी। आएगा, बा इयां देख्या दिख्या मन मैदान में आएगा। हार जाए मैदान का माय, पहले वाला बड़का सांची कहता बाप। कह दिया बा बड़का, बड़का का खबा खबा में तो तू आज बैठी थे, राड़ बोकर गोबर। कोई क्यों चोखो स्याणी है, रोला मना के तू मेरी एक ही कोनी माने, मैं तो तने बहुत समझाऊं, पर तू मेरी माने कोनी। ढंग की बात कर ना तो मानू ही। वो कमीशन मना ले, वो इयां मना ले, वो इयां मना ले, मैं तो लेसूं। मारे तो काम ये बोलो मना लिया कर, थोड़ो ले लिया वो करे। मैं तो हिसाब को ही लूं, तन लगा वो बोलो। तू रुपया का 2 रुपया ले लगी। वो तो लेना पड़े तो यहाँ काम चला कोनी। मन तो कोन चोखो लाग्यो थारो काम। तन तो क्यों चोखो लागे नहीं, यही करे। वो इयां कर दियो और वो बियां कर दियो और बिकन मना जा, बिकन मना जा। तू तो दोपहर में जा सो जाइए, रोला मना करे मन तो सारे दिन। सारे ही दिन बस। आवर ओ ज्ञान दे बस, इयां मना करे। अता मत ली, अता मत ली, मैं तो लेसूं। चलसी जता तो लेसूं, ना चलसी नाड़ दिखी जासी। अच्छो भैया, ले ले। मैं तो लेसूं। पण मैं तने बता दूला एक दिन। हो, बता दी, चाल। तेरे जैन की आऊं, मेरे कन सारा दिन मैं बता दूला तने कणा कणा। ओ पर जाली मन कोन ध्यान है। हो, बता दिया। ठीक है। जा। मैं तो आवत आ जा। हो, जा। नहीं घर पकड़ लागन। हो, हो, जा तू, मैं आराम बैठी, मेरी ठंडी छाया के मान जासूं पछे। बड़ी मैं तने छोड़ रखी जाऊं ये ठे। जा ए बाबा। तू जाया तो मैं उठ जाऊं या मैं कोन जाऊं एकली, मैं ओटी बैठ जासूं। ओ कर, कणा ओ कर। ओटी बैठ मैं भी कोन जाऊं, तू न जासी। ले बाबा, उठ चाल जना, चाल। अठे क्यों बैठवा दी एकली ने, माड़ा जाव के मायने कूट के सारे घरां के कने। तो खोल ले, जाऊं जना। चाल जना, आजा। चल, ले जा, मैं ले चालूं। जा, मैं तो मेरे घर जासूं। अर न जाना तो तेरी कुछ चाय तो दी पाए। ये आजा मार कन घड़ी साथ आराम कर ले। जा। एटे माथो खाए कणा खाबा लागी जो, जा। हे भगवान, बाहर तो बैठ जा थोड़ी देर आराम कर ले। जा मन। कणा उन्ना जार, कणा उन्नो कर निकल रहा जार, कणा उन्नो कर निकल रहा जाए। काई करे है, काई करे है? कर लियो काई सारे दिन पिरान पीवे। देखो आगो ये हो। हैं? देखूं देखानी। हेलो? हैं? 20,000 भर दियो। अरे, बाण क्या कणा? अभी, अबे। अरे, बाण क्या रे, कत्ता को? 50,000 को। अरे, बाण क्या जना। अब रे, मैं तो नीठा तो एक एक रुपयो जोड़ जोड़ ले लेर भेळा करया, और अब ओ दड़ देनी ओ आप को। अरे बाण क्या, अब काई करूं जना। ए भाई, रोळो तो मना करजे, कोई भी दाखली तो मत खा दीजो नी, बस सगळा सुणावेली बा पहली खाई, खाया मना कर कोई को, खाया मना कर, निकल जा लो, इयां निकल जाला, इयां निकल जाला, बिन मत सुणा दीजो नी, बा और पिराण पीवेली। आऊं मैं डट डट अठे डट चा, आऊं मैं देखाने करस्या कोई गेलो। बाली काई करूं, क्या को वो 20,000 भर दियो आज तो। अरे बाण क्या रे, कत्ता करी पे लगाए बेरो ही कोनी, काई करिए। कताक रिप्या लगाई ही, के करी है, बेरो ही कोनी। कोई का खाणा ही नहीं चाहिए भाई, आजकल तो ध्यान ही राखणो चाहिए। पर कई कोनी, कुण भर लेगो बाल बेरो ही कोनी, कई 20 हजार भर लेगो और कोई कठीने ही कोनी दिखे कोई। कोई मोटरसाइकिल आलो, गाड़ी आलो, भर लेगो कुण है? ओ भाई, तो आ तो दिखे भाई, आजा भाई रे, आ, आजा। कुण आया? वे तो भरगा, 20 हजार आला आया। है। वे तो चेपगा चिपड़ी। भरगा वे तो। कांई अब कांई हुसी? अब तो क्यों होणो ने? बड़्या रमरे तार तो काढ़ेड़ो हो तो। अब तार बेरो कोनी कुण घाल गो, ऑटो घाल गो तार। अरे भाण क्या जणा। 50 हजार की भरगा। अरे भाण क्या अब के हुसी? आ तो समस्या होगी। कोती गुगो। कोती गुगो तो। क्या करे भाई का फूल भाई के लाग जाए, ये मोरे में बेरो ही कोनी। अब कांई करस्यां? अब के है करवान? काम हो भाई। 50 हजार कम भी कोनी हुए। कम भी कोनी हुए, कियां कम करास्यां बन। कोई संदो मन्नो है कठीने तो बूझ देखां, जाणकारी कोई है तो। पूछूं कोई ने, करूं कोई फोन। पूछ तो सरी ध्यानी, थोड़ा घणा कम हो जणा। करस्यां फोन कोई ने। हाँ, कोई ने कर तो सरी देखां। कर देखां नी भाई, अरे। करस्यां कोई ने फोन। बेरो पाड़ देखां नी कठीने कोई लाज जा तो। फोन करूं। कर देखां नी, थोड़ा घणा कम बेसी करें जणा तो। नहीं, ओ तो ठाडो ग्यार हुगो। पांच कमावां अर 25 लागे। ओ तो करड़ो काम हुगो भाया। पण बा घणो ही खत दाख ली। कहती तू इयां का मत कमावे, मत ली बेसी, मत ली, पण मैं मानी कोनी। जिद करती ना, मैं तो अता लेस्यूं, मैं तो अता लेस्यूं। रोळो ही मता करां, आपणे तो जब बीने बेरो पड़ जालो तो बार आवेली बा भागेड़ी, कदी लेला बोलो खल्ला जा। सही है। जको बार कर देली बा सगळा तीतरा बखेटे। सगळा प्रचार करावेली, वो तो आपणे दोन्यां के बीच में है। हाँ। आपणे ही राखणी है, खेणो कोनी है कोई। कोई तीसरा आदमी ने बेरो नहीं पड़नो चाहिए, नहीं सगळा ढिंढोरो फेर देली। और कोई नहीं, आपणा कमीशन को भी बेरो कोनी, बीने ही बेरो है, बा पूरा गांव में रोळो कर देली। बा अता लिया अर बा अता लिया अर, जको खेली लेला, गया आग बे, दूणा तीणा लाग गा। आपने तो रोळो मत करजे, कोई कन कर फोन फान देखां नी कोई। करूं मैं फोन। हाँ, फोन कर देखां नी, कोई जानकार हुए तो के बेरो। करूं मैं फोन। ये बाली, बा धापुड़ी कठीने गई है, धापुड़ी। ये सुणे के? कांई सुणे, हरियो तो काट लिया, अब दे। ये बाली, बी बिमली काकी का तो 20 हजार भरगा। 20 हजार भरगा बिमली काकी का? कुण भरगा आज? बे बिजली आला ही भरगा, और तो कुण भर जावा? बा बिमली काकी तो साके रोजीना ही 20 हजार भरे, बीके ही भर दियो लो आज कांई हुगो जणा। ये बाली, भर दियो बीके रिप्या 50 हजार की, चेप दी चिपड़ी। चालां के बीके कने? चाल बाली ले। मैं बीने बहुत कहती, बा म्हारी मानी कोनी ये। ये बा कोई की कोनी मान। ला जा चालां भाई क्या। ले चाल। समाचार तो पूछां आपां। ले चाल बाली जणा। जणे कोई दाण बड़ी कमाई करी कोनी। देख तो सही ये बात। ये बाली, ये बाली आगी के? अरे, भाण क्या तो आ गया, ला तो आ गई। बाली, तू तो आर बारी बैठी है कुर्सी के ऊपर। बाहर तो चाय पी रही म्हारे कने। ए बाली, आराम करूं थोड़ो। इयां? हाँ, चाल रही तावड़ा में जणा आगती होगी। ए बाली, आज ये मुंडो छोटो छोटो कियां कर मेल्यो है? ये हो रे, थाने ये लागे मुंडो छोटो छोटो, तावड़ा में चाल रहे, तावड़ो लाग्यो ना होगो। ना बाली, ये तो घणे पली कतरो बड्डो हो रियो। हाँ। बस छाया में बैठी बड़े, जणा हो रियो। हाँ, अति दूर चाल रहा है ना, मत ही जा, मुंडो छोटो छोटो, बड़ा बड़ा हो जा, थारो ही जाए बार। अरे, ठंडी छाया में बैठी हो, टलटका करो, जणा आवे थाने जा। तावड़ा में तो मैं थारे बराबर 2 किलोमीटर चाल रहा है की। आएगी, इसी आई होते चाल। तू बाली म्हाने मत सुणाए। हैं। साची कहना जोर आवे भाई सा। बेचा है ये देख कत्ती ये भी ध्यान है, अनध्यान पड़ गो। नहीं तो बोल रही कोनी। पण आपां के देस्यां, डरां कोनी कोई का। आपां तो खेस्यां बाली, आ ई खेती आपां ने घणो ही। ये बाली, म्हाने बेरो पड़ गो तो बात को। असर हो रही है, कई है जी की बात खे द्यो आगे ने, कत्ती बरगी, उनने की उनने कानां में भरे हैं। खे दे कोई खड़ो जको, और जाओ आगे ने खे खार। जावां तो कियां बार। तू तो और के चाय पिया, मैं कहते चाय फिर कोन पावे। मने तो कोनी ओसाण चाय बनाबा ने। अच्छा। ये तो ठंडा दिया ना। मने तो कोनी ओसाण। जाओ आगे ने थारे टापरे खे खार कोई खोज की। हाँ। और के करस्यो? अड़े कियां धरनू दिए यार दोनों जणी। ये तो बाली, तेरे क्या हो रहा है? तू क्या करे यहाँ? मैं तो आराम में बैठी हूँ, क्या हो रहा है? मेरे तो सही बैठी हूँ मैं तो। यही बैठी हूँ मैं तो, आराम करूँ। मने बेरो पड़ गो बात को। क्या को पड़ गो? ये तू रेबा दे, मैं कौन है? ई पर लागी, ई पर लागी थारे। हाँ, लागी। थारे जीण की घणी आवे यहाँ की। तने ध्यान है के ई पर लागबा को मतलब काई हुवे? हाँ, मने बेरो है सो, इयां का थाका जीण का देखे ना, इयां का करो सारे दिन। है ना? उन्नू आर उन्नू खड़ दियो और उन्नू आर उन्नू खड़ दियो, देखेड़ी थाने। ये बाली देख। सांची को दर्द हुई है। हाँ, ये क्या को सांची को दर्द हुई है? समझ गई। ओ, दर्द तो सागेड़ो ही है, बाली देख। दोनों जणी बस इयां रहे सारा दिन, इयां बस बिकी बिनर, बिकी बिनर, बिकी बिनर। सोचड़ी खेबा नहीं कि तू ता दिन पर नीरा खा ही ना जका कड्या कोनी। क्या का? मोकळा का ले ने रुपया का 2 रुपया ओटा लागा ना 50,000 रुपया अन्ना घात का। कठे लागा? 20,000 भरगा थारे। कुण कह दियो तने बाली? बाली, देख तो ही नहीं। ओ, हुगो, असो ही हुआ, वैसा ही खबाड़ा ही। कठे पर कोठे तो कोई देखियो कोनी, मैं तो 2-3 घंटा हूँ बैठी हूँ मैं अठे। बरगा 20 हजार। नाटक रे, मारा आगे के चाय पार तो काढी हूँ मैं तने भी। ओ, काढ दी चाय पार, बा काल वाली याद रहेगी। अच्छा, अच्छी चाय पाई है, पाई है चाय। बाली। देख तो, अब जिद फेर कर मुंडो तो गोसो रे। ये झूठ का कोई कोनी है बाली। हुए के कोनी घणा इतना तो लम्बा ही हुए कोनी झूठ का। हाँ, देखी कोनी। मारू ना जिद्दी करे, मारे पूरा गांव की खबर है मारे कन, तू यही समझ ले। रहेगी थारे कन खबर, अच्छी खबर है। जिद्दी खबर मन ध्यान भी पड़ गो, मखड़ी बात का मान तू आए भी की गाड़ी। अरे माननी भी पड़सी मखड़ी बात। हाँ, मान ली। कत्ती देर करसी तो तू यहाँ मान के सो बेरो कोनी। क्या को बता दे भाई, सांची है। काई बता दूं तो? कत्ता को भरियो? हाँ, बता। बता सांची, कत्ता को भरियो? ओ, कोई भर दियो 5-4 हजार को, और कत्तो न्यारो ही भरियो। ये तो उता ही रहे, उन्ने बुन्ने उता ही रहे, कोई अठी निकलता देख लियो जको कोई। काई हुआ, ये तो आता ही रहे, थारा को नहीं आऊंगा सा। 50 हजार रुपया, 5-4 हजार दे, तू बात तो सुना, चाल, चाल, बात कोन बैठा। चाल ये बाली, और ये झूठी कन के करनो। जाओ आगे। जाओ, जाओ, जाओ। कत्ते झूठ बोल रहा है, बोल, आज जाओ, जाओ, परेशी आई नहीं थी। निकलो ठू। और कान खाबा ना जाए ठे टोला। बड़ी कोई जे हो तो साची खदियो, बेरो तो पड़गो। जना अब ये झूठी दाबा हूँ कहीं सी लान साची खती रो जिना यार, ता मत खाए, ता मत खाए। साची खदियो जो सही है। राव, राव। बाली काई कैसी है वो? चाल ये बाली। इका नखरा कोनी है अपन तो। आ जो बैठ जो बाली। कोन बैठा, मैं तो बता दे ये। ए बाली बैठ जो, साची कह दियो थाने। हाँ, साची कह बाली, वो आ गो के बर बाप कुण कुण आयो जको भर लेगो। रुपया 50 हजार की डाली देगो। जब मैं लागे थारे समझ में भी आएगी लागे। आएगी बाली, अब आई है मेरे तो, हाँ। आज फिर बस तो ज्यादा कोन लेवा ली रुपया को तो ये थोड़ो घणो ना भाई, अब तो कोन ल्यूं मैं तो ज्यादा। है ना? अब तो कोन ल्यूं ना। अब तो क्योंकि भाई बड़का साची कहता, चोरी को धन मोरी कमा जा, लालच सही है, लालच बुरी बलाई है भाई। आ बात तो सही है, कोई गरीब ने नहीं लूटना चाहिए बेचारा ने। हाँ, से एक सा थोड़ा हुए। हाँ, से एक सा थोड़ा ही हुए। हाँ, बोड़ा गरीब हो बापड़ा, कई काम के। सहन करनो पड़े, सही बात है भाई। हाँ, बात सही है। दर्शकां ने भी अब एक बढ़िया सी बात बताऊं लागा, कई कई जगह देखा ना बठे लोग बहुत बड़ो लालच कर ले, रुपया का 2 रुपया लेवा लाग जा। हाँ। और कमाई करें तो खरी कमाई काम आवे, खोटी कमाई खोटी कमाई कोनी काम आवे। तो अपन हिसाब को काम करनो चाहिए, ज्यादा से ज्यादा भाई अपने लिए बेस्ट रहे, दूसरा की आत्मा अपनी खातर रोवे नहीं, खुशी रहे। हाँ। ये वो काम करनो चाहिए कि मैं आज सीख का तौर पर एक वीडियो बनाई ही और मैं कोई लालच कोनी करियो हो, मैं कोई रुपया कोनी कमाया हा। हाँ। लेकिन एक सीख दे रहा था। सीख दे रहा, कोई लालच नहीं करना चाहिए। अगर थाने वीडियो बढ़िया लगी है तो वीडियो ने लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दीजिए। राम राम सा। राम राम। फिर मिला अगली वीडियो में। पूरी वीडियो देखवा के लिए थाने बहुत बहुत धन्यवाद।